ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राज्य सरकार ह 12 जिला के पुलिस अधीक्षक अउ तीन अतिरिक्त पुलिस अधीक्षक के प्रभार म करिन फेरबदल। राज्य सरकार ह राशन कार्ड ल मितान योजना म करिन शामिल। राशन कार्ड बनवाए बर 14545 म फोन के बाद मितान मन पहुंचही घर। अउ भारतीय खेल प्राधिकरण ह प्रदेश के 24 ठन जिला मन म आने-आने खेल बर 24 खेलो इंडिया सेंटर ल दीन मंजूरी। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार ह 12 जिला मन के पुलिस अधीक्षक अउ तीन झिन अतिरिक्त पुलिस अधीक्षक मन के प्रभार म फेरबदल करे हे। जानबा के मुताबिक, लाल उम्मेद सिंह ल बलरामपुर जिला के पुलिस अधीक्षक बनाए गे हे, त उहें आई कल्याण एलेसेला ल सूरजपुर, अभिषेक पल्लव ल कबीरधाम, त भावना गुप्ता ल बेमेतरा के संगे संग सलभ कुमार सिन्हा ल दुर्ग, दिव्यांग कुमार लालजी भाई पटेल ल कांकेर, त सिद्धांत तिवारी ल मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के नवा पुलिस अधीक्षक बनाए गे हे। अइसने सुनील शर्मा ल सरगुजा, चौहान किरण गंगाराम ल सुकमा अउ येदुवेल्ली अक्षय कुमार ल कोंडागांव के संगे संग गौरव राम प्रवेश राय ल दंतेवाड़ा अउ रत्ना सिंह ल मोहला मानपुर अंबागढ़ चौकी के नवा पुलिस अधीक्षक बनाए गे हे। एखर अलावा मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के पुलिस अधीक्षक टीआर कोशिमा ल छत्तीसगढ़ सशस्त्र बल बिलासपुर म पदस्थ करे गे हे। अइसने सूरजपुर पुलिस अधीक्षक रामकृष्ण साहू के पदस्थापना छत्तीसगढ़ सशस्त्र बल कोरबा म करे गे हे। संगे संग बलरामपुर के पुलिस अधीक्षक मोहित गर्ग ल छत्तीसगढ़ सशस्त्र बल जगदलपुर के 19वीं वाहिनी म पदस्थ करे गे हे। प्रदेश म राशन कार्ड बनवाए बर लोगन मन ल अब नगरीय निकाय कोति जाए बर नइ पड़य। पात्र हितग्राही मन ल अब घर बइठे राशन कार्ड मिलही। आज मुख्यमंत्री के निर्देश म राशन कार्ड ल मितान योजना म शामिल करे गिस। मुख्यमंत्री ह खुदे ट्वीट करके एखर जानकारी दीन। मुख्यमंत्री ह अपन ट्वीट म लिखे हे कि राज्य सरकार ह राशन कार्ड ल मितान योजना म शामिल करे के फैसला ले हे। अब राशन कार्ड बनवाए बर 14545 म फोन करे के बाद मितान मन घर पहुंचही अउ कागजात मन ल लेके राशन कार्ड बना के काम ल पूरा करही। भारतीय खेल प्राधिकरण ह प्रदेश के 24 ठन जिला मन म आने-आने खेल बर 24 खेलो इंडिया सेंटर के मंजूरी दे हे। एमा राज्य के 24 खेलो इंडिया सेंटर बर खेल संचालनालय अउ साई के संग एमओयू होए हे। खेल संचालक श्वेता श्रीवास्तव सिन्हा अउ भारतीय खेल प्राधिकरण के क्षेत्रीय निदेशक विष्णु सुधाकर ह आज एखर ऊपर दस्तखत करिन। संचालनालय खेल अउ युवा कल्याण विभाग के प्रस्ताव ऊपर पहिली चरण म नारायणपुर म मलखंभ, बीजापुर अउ बिलासपुर म तीरंदाजी, गरियाबंद म वॉलीबॉल, सरगुजा म फुटबॉल के संगे संग जशपुर अउ राजनांदगांव म हॉकी सेंटर के मंजूरी दे गे हे। त उहें दूसर पारी म सात जिला रायपुर अउ बालोद म वेटलिफ्टिंग, बलौदाबाजार अउ सुकमा म फुटबॉल, पाटन दुर्ग म कबड्डी, रायगढ़ म बैडमिंटन अउ कांकेर म खो-खो के सेंटर के मंजूरी दे गे हे। अइसने तीसर चरण म 10 ठिन जिला मन म खेलो इंडिया सेंटर के मंजूरी मिले हे। ए जम्मो जिला मन म खिलाड़ी मन के ऑनलाइन पंजीयन अउ प्रशिक्षक मन के नियुक्ति खेलो इंडिया के गाइडलाइन के मुताबिक पूरा कर ले गे हे। उड़ीसा के राजधानी भुवनेश्वर म 9 ले 12 जून तक होवइया Khelo India Rural and Indigenous National Games के चयन ट्रायल राज्य खेल प्रशिक्षण केंद्र बिलासपुर म होइस। ए चयन ट्रायल म 122 पुरुष के संगे संग 120 महिला खिलाड़ी मन चुने गिस। तीरंदाजी, फुटबॉल, एथलेटिक, हॉकी, कबड्डी, खो-खो, रग्बी, स्विमिंग, वॉलीबॉल के संगे संग योगासन बर राखे ट्रायल म छत्तीसगढ़ के आने-आने जिला ले करीबन 500 जनजातीय वर्ग के खिलाड़ी मन शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे Chhattisgarh News on AIR, Twitter handle CG AIR News अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत प्रदेश म कतकोन जगह पड़त जोरदरहा गर्मी अउ लू के स्थिति जइसन मौसम के आने-आने पहलू ऊपर केंद्रित रही। ए बारे म अउ जादा जानकारी ले बर आकाशवाणी समाचार ह बात करिन मौसम विज्ञानी डॉक्टर एच.पी. चंद्रा ले। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 27 मई के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म 25 ले 27 मई तक जनजातीय वाचिकोत्सव के आयोजन करे जात हे। नवा रायपुर के आदिम जाति अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान डहार ले राखे गे जनजातीय वाचिकोत्सव के दूसर दिन आज घलो जनजातीय वाचिक परंपरा के इतिहास अउ आने पहलू मन ऊपर गोठबात होइस। कार्यशाला म जनजातीय देवी देवता अउ मड़ई मेला के बारे म वाचिक ज्ञान, लोक कहानी, कहावत, लोकोक्ति अउ लोक संगीत मन म वाचिकता के संगे संग मौखिक परंपरा के बारे म गोठबात करे गिस। ए दौरान विषय विशेषज्ञ अउ आदिवासी समुदाय के सदस्य मन ह किहीन कि आदिवासी पुरखा अउ प्रकृति ल देवी देवता के रूप म पूजा पाठ करे जाथे। रांची, झारखंड ले आए विषय विशेषज्ञ अश्वनी पंकज ह किहीन कि आदिवासी तौर तरीका मन ल सहेजे के काम ल सहभागिता कहिथे। नेशनल बुक ट्रस्ट नई दिल्ली के पंकज चतुर्वेदी ह किहीन कि छत्तीसगढ़ ह भाषा अउ बोली के मामला म आगू हवय। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह आज दू झिन माओवादी सहयोगी मन ल गिरफ्तार करे हे। पुलिस अधीक्षक आंजनेय वार्ष्णेय ह बतइन कि मूलवासी बचाव मंच के नेता संगे संग दू झिन माओवादी सहयोगी मन ह 2000 रूपिया के नोट ल लेके कुल 6 लाख रूपिया जमा करे बर बैंक गे रिहीन। इही दौरान थाना बीजापुर पुलिस अउ डीआरजी के टीम ह ओमन ल गिरफ्तार कर लीन। उंखर मन के तीर ले 11 ठिन बैंक पासबुक अउ पाम्पलेट जब्त करे गे हे। कांकेर जिला के पखांजूर तहसील के परलकोट जलाशय म गिरे मोबाइल ल खोजे बर बांधा ले पानी निकाले के मामला म कलेक्टर ह खाद्य निरीक्षक ल निलंबित कर दे हे। उहें, ए मामला म पखांजूर म पदस्थ जल संसाधन विभाग के अनुविभागीय अधिकारी ल कारण बताओ नोटिस जारी करे हे। कलेक्टर डहार ले जारी निलंबन आदेश म केहे गे हे कि पखांजूर के खाद्य निरीक्षक ह परलकोट जलाशय ले करीबन 21 लाख लीटर पानी डीजल पंप ले फालतू के बाहिर बोहा दिन। ए बारे म 26 मई के अनुविभागीय अधिकारी पखांजूर ले प्रतिवेदन मिले के बाद कलेक्टर ह खाद्य निरीक्षक ल तुरते प्रभाव ले निलंबित कर दे हे। छत्तीसगढ़ म 1 जून के एके दिन म 5 लाख लोगन मन ह पर्यावरण ल बचाए बर शपथ लिही। प्रदेश म मिशन लाइफ कार्यक्रम कोति ले लाइफ स्टाइल फॉर इन्वायरमेंट के कार्यक्रम चलाए जात हे, जेमा छत्तीसगढ़ पर्यावरण संरक्षण मंडल डहार ले 1 जून के पर्यावरण संरक्षण बर शपथ के कार्यक्रम राखे गे हे, जेखर ले जादा ले जादा लोगन मन ल जागरूक करे जा सकथे। शपथ हिंदी या अंग्रेजी म समूह या व्यक्तिगत रूप ले लेके या फेर वीडियो के संगे संग फोटो व्हाट्सएप नंबर 741571776 म 1 जून के बिहनिया 8 बजे ले संझा 4 बजे तक भेज सकथें। केंद्र सरकार के सूचना अउ प्रसारण मंत्रालय के केंद्रीय संचार ब्यूरो प्रादेशिक कार्यालय रायपुर अउ पत्र सूचना कार्यालय रायपुर डहार ले अंतर्राष्ट्रीय योग दिवस के काउंटडाउन के तहत आज योग और हमारा दैनिक जीवन विषय ऊपर वेबिनार राखे गिस। वेबिनार के मुख्य वक्ता भारतीय योग संस्थान के रायपुर जिला प्रमुख मुकेश कुमार सोनी ह योग के माध्यम ले शरीर के कतकोन समस्या के बचाव बर प्राणायाम, सूर्य नमस्कार अउ आने आसन के महत्ता के बारे म जानबा दिन। ओमन किहिन कि योग ह कोनो व्यायाम नइ हरय, फेर ये ह जिनगी जिए के एक ठिन तरीका हरय। ओमन योग के आने-आने आसन ल करके एखर बारे म विस्तार ले समझाइन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य सरकार ह 12 जिला के पुलिस अधीक्षक अउ तीन अतिरिक्त पुलिस अधीक्षक के प्रभार म करिन फेरबदल। राज्य सरकार ह राशन कार्ड ल मितान योजना म करिन शामिल। राशन कार्ड बनवाए बर 14545 म फोन के बाद मितान मन पहुंचही घर। अउ भारतीय खेल प्राधिकरण ह प्रदेश के 24 ठन जिला मन म आने-आने खेल बर 24 खेलो इंडिया सेंटर ल दिन मंजूरी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।